వ్యూవర్స్ అందరికీ స్వాగతం సుస్వాగతం హనుమ జయంతి సందర్భంగా అందరికీ హనుమ జయంతి శుభాకాంక్షలు ఈరోజు మనం మరి జయంతి కదా మరి ఆంజనేయ స్వామిని తలుచుకుంటూ ఆయన ఆయన కీర్తిస్తూ ముత్తుస్వామి దీక్షితారు రాసిన కృతిని మనం పాడుకుందాం కీర్తన పాడినవారు శ్రీమతి రమ వినేయండి पवनात्मा जगच्छ परमात्मा पूच्छ पाहि मां जय जय पवनात्मा जिपूर्ण स्वच्छ परमात्मा पूच्छ पाहि मा जय जय पवनात्मजगच्छ नवव्याकरणपुर्ण नवविदान्तर्ण नवव्याकरणनिपुर्ण नवविदान्तर्णा शिवरा श्रीगुरुगुहस्मरण पवनात्मा जगच्छ परिपूर्ण स्व परमात्मा पूच पाहि मां जय जय पवनात्मज गच्छ कपट वानर वेष काव्य नाटक कपियुद परिपोष कमनीयभाष कपियुद परिपोष कमनीय भाष अपगताखिल दोष हतराक्षसाशेष उपनिषत्पदघोष उद मित्र द्वेष अपगताखिल दोष हतराक्षसाशेष उपनिषत्पदघोष उदितमित्र द्वेष अपुरूपमणिभूष रिपुजय बलविशेष जप समाजभिलाषा परिमित सन्तोष पवनात्मजागच्छ अपुरूपमणिभूषरिभुजय बलविशेष जप समाजभिलाषा परिमितसन्तोष पवनात्म च परिपूर्ण स्वच्छ परमात्मा पूच्छ पाहि मां जय जय पवनात्मजागच्छ విన్నారు కదా కీర్తన మా సోదరు పాడింది మరి మళ్ళీ ఇంకో మంచి వీడియోతో కలుద్దామా లైక్ చేయండి షేర్ చేయండి కామెంట్ పెట్టండి కొత్తగా చూసుకున్న వాళ్ళు సబ్స్క్రైబ్ చేసుకోవడం మర్చిపోకండి ఉందాం మరి మరో వీడియోలో కలుద్దాం థ్యాంక్ యూ ఫర్ వాచింగ్ మై ఛానల్